जोहार सभी को। आज हम लोग जो झारखंड एसएससी सीजीएल का जो गद्य भाग है, उसमें जो खीरी एक दिया हुआ है, ठीक है, कुँड़ुख़र गही रोहिदास ती बोंगना, ठीक है, ये दिया हुआ है। इसके राइटर हैं रेव ए ग्रिगनार्ड। तो इसे देखेंगे हम लोग। हुल्लो परिया नू कुँड़ुख़र अजब गढ़ नू रहचर। मतलब बहुत पहले की बात है, जो कुँड़ुख़ के लोग हैं वो अजबगढ़ में रहा करते थे। अइय्या ती बोंगर की आर दीबन नू बरचर। फिर वहाँ से भागकर वो हर दीबन में आए। एवं उल्ला गूटी आर अइय्यम रहचर। और वो लोग वहाँ पे रहते हैं कुछ देर तक। अइय्यन ती हूँ बोंगर की पिपरी पाट बरचर। तो वहाँ वो पिपरी पाट आते हैं। ख़ोख़ा नू रुइदास नू रआ हेलरर। दरा इसन कोड़े कोड़ेम उज्जा उक्का। फिर लास्ट में वो कहाँ आते हैं? तो रुइदास, ठीक है, ठीक है। तो इसानिम आर गे कुरुर गने लग्गा नखरना मंजा, ठीक है। कुरुर के साथ वो लोग का परिचय होता है। ख़ने खूब लड़चर दरा कुरुरिन इकला हूँ हराबआ मला चिच्चर। और वो लोग तो कुरु और कुँड़ुख़ के बीच में क्या होता है? लड़ाई होता है। और वो लोग को कभी जीतने नहीं देते हैं कुँड़ुख़ लोग। कुँड़ुख़ लोग ही हमेशा जीतते थे, ठीक है। कुरुर गा एन्देर हूँ नना पोल्लर ख़ने ओन्टा महरा मुक्कन गैसी लगाबाचर। मतलब वो लोग कुछ कर नहीं पाते हैं, ठीक है, कुछ कर नहीं पाते हैं, तो वो लोग एक महरा औरत थी, ठीक है, उसको मतलब वो लोग पूछते हैं, उसे वो बताते हैं कि ऐसा कैसे है। कुँड़ुख़र गही मझी नू आ परिया नू एन्ने नेग रहचा। ओन्टा चंदो दरा ओन्टा उल्ला नू आर खुशी मनाबआ लगियर। आ उल्ला गे हुरमी एड़पा नू अबगम झरा लदआ लगियर। दरा अरखिन हूँ कमआ लगियर। ख़द्दी उल्ला नू आर खूब ओना मोख़ा लगियर। दरा उंखा ओर्मर किचका लेखा मना कालिया। अच्छा, बोलता है कि वो महरा जो मुक्का थी, वो लोग को सूचना देती है ये लोग के बारे में, कुँड़ुख़ लोग के बारे में कि उस, मतलब, जो कुँड़ुख़र गही मझी नू आ परिया नू एन्ने नेग रहचा कि चंदो दरा ओन्टा उल्ला नू, ठीक है, मतलब, ऐसे ये दिन होता है, चाँद, चंदो दरा ओन्टा उल्ला नू आर खुशी मनाबआ लगियर, ठीक है। वो लोग खुशी मनाते थे, ठीक है। और खूब उस दिन सब दारू हांड़ी सब बनता था और वो लोग खूब ऐसे एकदम केचका लेखा, मतलब, खूब पी कर एकदम, मतलब, ऐसे वो लोग खुशी मनाते थे। अन्ती आ महरा मुक्का अबगम चान ती उल्ला उल्ला दुधी बीसा रुइदास गढ़े नू काला लगिया। वो जो महरा मुक्का थी, जिससे लोग पता लगवा रहे हैं, वो कौन थी? तो वो दूध बेचने के लिए वहाँ पे रुइदास गढ़े जाती थी, ठीक है। क्या करती थी? दूध बेचने के लिए जाती थी, ठीक है। औंगे आद अइय्या ती हुरमी नेग जगन ईरकी दरा अख़चकी रहचा, इसीलिए वो सब जानती थी। आद कुरुनिन आनिया, ठीक है, वो कुरु लोग को समझाती है कि नीम कुँड़ुख़ारिन अहुवारी उल्ला नू हराबआ पोल्लोर। बोलता है, कोई ऐसे दिन में आप लोग कुँड़ुख़ लोग को नहीं हरा पाएंगे। ख़ने आर मेंजा ती एका उल्ला नू हराबआ ओंगोर, तो बोलते, वो लोग पूछते हैं कि कब हम लोग उन लोग को हराने पाएंगे, ठीक है। तो क्या कहती है कि इकला ख़द्दी मनो आ उल्ला कालोर होले हराबआ ओंगोर। तो मतलब जिस दिन ख़द्दी कुँड़ुख़ लोगों का होता है, उस दिन जाओगे तो हरा दोगे। क्यों? क्योंकि वो लोग उस दिन दारू हांड़ी पी कर रहते हैं, तो वो लोग को कुछ होश हवास नहीं रहता है, तो वो लोग उस दिन आप हरा पाओगे। महरा मुक्का मानी मानी आनकी रहचा, ठीक है। ख़द्दी उल्ला परब मनबार की कुँड़ुख़र झरा अरखिन ओंडर की खूब उंखियर। फिर ऐसे आता है, ख़द्दी पहुँचता है, वो लोग दारू हांड़ी सब पी के एकदम खूब मत जाते हैं। ख़ने कुरुर तम्है गोहड़न ओन्द्रअर की बरचर दरा रुइदास गढ़े नू कोरचर। फिर उन लोग को मौका मिल जाता है, वो लोग आ जाते हैं, जो कुरुर जो थे वो आ जाते हैं। अन्ती आर आरिन लवआ पिटआ हेलरर। फिर वो लोग को, जो कुँड़ुख़ लोग को थे, वो लोग मारने लगते हैं, ठीक है। कुँड़ुख़ मुक्कर आ परिया नू जरा अरखी मल मना लगियर, लेकिन मतलब औरत लोग तो झाड़ा नहीं पीती थी, ठीक है। तो आर कुरुनी तंगमेत बगरिन लवना पिटना एरर करिया चोच चोच तुड़सिन दरा मन्नन धरचकी कुरुर संगे लड़आ हेलरर। वो लोग फिर उन लोग से लड़ने लगती है। औरत लोग जितनी थी, वो लोग तो दारू नहीं पी हुई थी, तो वो लोग मतलब हाँ, करिया चोच चोच, ठीक है, आर संगे लड़आ हेलरर। अरा कुरुन ख़ेच्च बोंगताचर, फिर वो लोग को भगा देती। एन्ने मुन्द खेप कुँड़ुख़ कुरुर मइर मोक्खर। मुन्द खेप मतलब क्या होता है? तीन बार, तीन बार वो लोग ऐसे हरा कर भेजती है वो लोग, ठीक है। ख़ने कुरुर मोहरा मुक्का गुसन कालर की आनर, नीन एमन ठगचकी, कुँड़ुख़र ख़द्दी उल्ला उंखनर एखो, आर एमन मुन्द खेप लौचर ख़ेच्चर। बोलता है, तुम तो ठग दी हम लोग को, हम लोग गए ख़द्दी के दिन में, तो वो लोग हम लोग को तीन बार मार के भगा दिए। तो आद आनिया, थू थू, नीम मुक्कर गने लड़आ पोलदर। बोलती है, वो लोग औरत थी, क्योंकि औरत लोग क्या थे ना कि मर्द लोग का कपड़ा जैसे नहीं होता है, उसे फेटा सा बांध के मर्द लोग का वेश में वो लोग से लड़ाई की थी। तो ये लोग ना जान नहीं पाए थे कि ये औरत है कि ये लोग मर्द है, जान नहीं पाए थे। तो वो लोग ऐसे, यहाँ पे लिखा हुआ था ना, यहाँ पे देखिए, यहाँ पे लिखा होगा ऊपर में कि कुरुर संगे लड़आ हेलरर। हाँ, एक मिनट। इतना एरा करेया चोच चोच, देखो, ये जो करेया है ना, ये पुरुष लोग पहनता है, ठीक है। करेया चोच चोच, ठीक है। तुड़ुस एक मारने का सामान होता है, ठीक है। तो वो लोग समझ नहीं पाया, कुरुर लोग, कि औरत लोग है कि ये मर्द लोग हैं, ठीक है। तो वही मोहरा मुक्का बोलती है कि वो लोग औरत लोग थी, ठीक है। और मुक्कर तलनर एकसन, वो लोग विश्वास नहीं करते हैं, कुरुर लोग विश्वास नहीं करते कि वो लोग औरत लोग थी, क्योंकि वो लोग कैसा कपड़ा पहनकर लड़ाई करने आई थी। और तुड़सी दरा मन्न ती लड़नर, बोलता है कि वो लोग तुड़सी को मारने वाली चीज़ होता है, और मन्न मतलब पेड़ में चढ़ चढ़ के वो लोग मार रही थी। दरा एड़ोत कन्ना ती हूँ टीपल लड़नर, तीर भी चलाती है। तो मोहरा मुक्का आनिया कि नीम एम्बा कदरारा, नीम अमा कदरारा। तुम लोग घबराओ मत, नीम एंग्है कत्थन मला पद्दादर होले कड़रका ननो बेरी आरिन एरा कालके आर मुहिम एका से मुझरनर। ओन्टा ख़ेक्खा तुरु मुझरनर होले मेतर तलनर, दरा एंड़ ख़ेक्खा ती मुझरनर होले मुक्कर तलनर। मतलब क्या बोलता है वो लोग कि ठीक है, मुक्का जो है बोलती है कि ठीक है, तुम लोग मेरे बात पे विश्वास नहीं कर रहे हो तो ठीक है, कड़रका ननो बेरी वो लोग जब दतवन करेगी ना, तो जाकर तुम लोग देखना कि वो लोग एक हाथ से मुझरनर, मतलब ये ऐसे चेहरा को धोते हैं, फेस को, तो एक हाथ से वो लोग धोती है कि दोनों हाथ से धोती है। जैसे मर्द लोग ऐसे एक हाथ से सिर्फ फेस को धोते हैं, ठीक है, और औरत लोग ऐसे दोनों हाथ से पानी लेकर ऐसा करके धोती है। तो एक हाथ से धोएगा तो वो मर्द होगा, और दोनों हाथ से ऐसे चेहरा को धोएगी तो वो औरत होगी, वो उन लोग को बताती है। अन्ती आ उत्तेम कुरुर कुँड़ुख़न जोहा हेलरर। ख़ने गा एरनर मुक्कर करिया चोच चोच एड़ेत कन्ना धरर कुरुर गने लड़आ कानर। तो ये लोग वहाँ जाते हैं, देखते हैं कि औरत लोग दोनों हाथ से वो लोग ऐसे फेस को धो रही, तो समझ जाते हैं कि ये औरत है, ये लोग सब औरत थी। ठीक है, इदिन अख़नर की आर ख़द्दी बरचा ख़ने और ओंघोन रुइदासगढ़ नू कोरचा दरा होरमारिन लवआ हेलरर। ठीक है, तो एक बार और ख़द्दी आता है, उसमें भी ये लोग मतलब मारपीट शुरू कर देते हैं। ठीक है, आ ख़द्दी उल्ला एन्ने मंजा का जोक कुँड़ुख़ मेतर निजड़ियर कर रुइदासगढ़ ती उरखर बोंगा हेलरर। मतलब ऐसा हुआ कि जो कुछ मतलब पुरुष वर्ग थे, वो लोग वहाँ से निकल कर भागने लगते हैं। कुरुर आरिन हूँ पिटा गे कुद्दा बाचर, कुद्दा बाचर। दौड़ा दौड़ा के वो लोग मारने के लिए हुए। बुंगनुम बुंगनुम इबड़ा कुँड़ुख़र तम्है मुक्का ख़द्द संगे चुटिया नागपुर गुट्ठी अंड़सियर। ये लोग इतना, मतलब, वो लोग को, मतलब, वहाँ से भगा दिए। तो चुटिया नागपुर मतलब क्या है? आज का छोटा नागपुर, यानी आज का झारखंड, राँची, ठीक है। छोटा नागपुर मतलब कि किसके लिए बात हो रहा है? राँची, झारखंड जो भी। ई राजी नू आ बीरी मुंडा भइर रआलियर। इस समय कौन थे? इसमें सबसे पहले जो हम लोग झारखंड जीके में हिस्ट्री, झारखंड जो हिस्ट्री है उसमें पढ़े हैं कि जो झारखंड जब बना तो बनाने का जो श्रेय किसे जाता है, तो मुंडा जनजाति को ही जाता है, ठीक है। तो वो लोग इस समय वो जब भाग कर आते हैं ना, तो मुंडा जाति के लोग रहा करते थे। राँची जिला ता सुतियामे पद्दा नू ख़ने ओन्टा मुंडा मानकिस रहचस। तो राँची जो जिला, वो लोग चुटिया नागपुर मतलब राँची, ठीक है, इसे उन्हें बोलते थे। तो राँची जिला में एक सुतियाम्बे है, पद्दा है, ठीक है, वहाँ पे एक मुंडा मानकी रहा करता था। कुँड़ुख़र आस गुसन अंड़सर तरा आस गुस्ते पनाह नेचर। तो वहाँ पे वो पहुँच जाते हैं और पनाह मांगते हैं कि हमें बचाइए, हम लोग को जो कुरुर लोग हैं वो मार रहे हैं। कुँड़ुख़र गही सुतियाम्बे अंड़सना उल्ला मुंडर डंगरा पसआर दरा अहड़न मोख़ा गे ओड़रकर रहचर। तो वो लोग जो मुंडा लोग थे उस दिन क्या करते हैं कि वो लोग डंगरा मारे थे खाने के लिए। कुँड़ुख़र आ डंगरा मोचुरिन आनियर एमन बछाबआ भइरो तेलेंग एमन पिटा गे कुद्दा बअनुम बरआ लगनर। बोलते हैं कि हमें बचाओ, वो लोग हमें मारने के लिए आ रहे हैं। मुंडर ख़ने आनियर निम्है जनाइन हेबड़ा दरा एम्है संगे डंगरा अड़न मोख़ा। तो उराँव लोग उसमें ना जनेऊ पहनते थे, जैसे सफ़ेद कलर का धागा नहीं होता है, वो पहनते थे और मुंडा लोग नहीं पहनते थे, ठीक है। तो बोलते हैं कि तुम लोग जो जनेऊ पहने हो ना, उसको फेंको और हम लोग के साथ में वो जो मीट है ना, उसको खाओ, ऐसे बोलते हैं। होले निमन बचओन मखले पोल्लोम, तभी हम लोग बचा पाएंगे। आ बेरिम कुँड़ुख़र मझी नू होरमा मेतर जनई अत्ता लगियर। ठीक, उस जमाने में बहुत सभी लोग कुँड़ुख़ जो आदमी लोग थे जनई पहना करते। कुँड़ुख़र गही इलिचका ती अरा अन्ती तम्है जनाइन हेबड़ा दरा डंगरा मोहो मोक्खर। तो लोग कुरुर के डर से वो लोग क्या करते हैं कि जनेऊ को उतारते हैं और डंगरा खाते हैं। कुरुर आरिन खेदनुम ओन्द्रआ लगियर। सुतियाम्बे अंड़सियर की अरा मुंडा मानकिस मेंजर इजगु ने हूँ बुंगनुम बरआ लगियर अरा इत्रा बरचर अरा इन्निम एकसन नुड्डकर। मानकिस बाचस इत्रा गा ने हूँ मला बरचर। एरा तो इसन एम्है आलरिम रअनर। कुँड़ुख़र गा जनेऊ अत्तनर, बोला कि देखो तो यहाँ हम लोग बस हैं मुंडा लोग, कुँड़ुख़ लोग के लोग जनेऊ पहनते हैं। यहाँ पे कोई भी आदमी जनेऊ पहना हुआ दिख रहा है, क्योंकि वो जनेऊ तो उतार चुके थे, ठीक है। तो एरा से इसन नेखा दिम जनेऊ रई होले। बोले, देखो तो किसी पास जनेऊ होगा तो। ख़ने आ कुरुर अरा कुद्दनर नेखा हूँ जनेऊ मला रहचा। कुरुर ख़ोख़ा तम्है राजी किर्रर किर्रर वो लोग अपने राज लौट जाते हैं। सुतियाम्बे ता मुंडा मानकिस कुँड़ुख़र गे तंग्है पद्दा गुसानिम डेरा चिच्चस। वो जो सुतियाम्बे का जो मानकी मुंडा था, वो कुँड़ुख़ लोगों को एक गाँव दे देता है। चिच्चस एकदन इन्ना हूँ कोड़ा टोली, जोंख़ टोला बअनर। उसी को आज क्या बोलते हैं, कोड़ा टोली या जोंख़ टोली। इबड़ा कुँड़ुख़र गही ख़द्दारिम बड़र की इन्ना नागपुरिया कुँड़ुख़ मल बअनर। तो वही जो उसी का बच्चा लोग आज बढ़ा है ना, तो वही लोग हम लोग आज कुँड़ुख़, मतलब जितने भी कुँड़ुख़ समाज के लोग हैं, वही लोग हम लोग हैं, ठीक है। तो यही स्टोरी है, ठीक है। ये झारखंड एसएससी सीजीएल का जो गद्य भाग है, उसमें ये स्टोरी दिया हुआ है, आप लोग सिलेबस देख लीजिएगा कि क्या है, कुँड़ुख़र गही रुइदास ती बोंगना। इसके जो राइटर हैं वो रेब ए ग्रिनर, ठीक है। तो ठीक है, आज इतना ही। और आप लोग को ग्रामर, कुँड़ुख़ ग्रामर का भी क्लास चाहिए क्या, या फिर कुँड़ुख़ जो ग्रामर है उसका जो क्लास है इस चैनल में, मतलब पहले से कुछ कुछ है, और जो नहीं है, जैसे कि एक्स्ट्रा जो ऐड हुआ है, जैसे समास ऐड हुआ है, अव्यय और ऐड हुआ है, और वर्ण, ठीक है, ये सब ऐड हुआ है। तो उसका हम कुछ वीडियो बना देंगे, ठीक है? ठीक है, धन्यवाद।